पक्षी बी भजन बोलणू, अन लबोर बोल बगला हम बी भजन बोलणू। हा। केतानी मात्र म वेगी के? छोड दे आपण जाय मा। रघुपति राजे राजे राम, पतित पावन सीताराम। ए रघुपति राजे राजे राम, पतित पावन सीताराम। ए राम रे राम राजा राम, राम रे राम राजा राम। ए हे अल्ला ईश्वर तारो नाम, सेना संपत्ति दे भगवान। आहा, अल्ला ईश्वर तारो नाम, सेना संपत्ति दे भगवान। राम रे राम राजा राम। ए त्रिगुणा रे निर्गुणा, जलती आदुरे नारणा। आहा, त्रिगुणा रे निर्गुणा, जलती आदुरे नारायण रे। राम रे राम राजा राम। आ, गंगा तार, लंगा तार, सागरेरो तू अवतार। अरे गंगा तार, लंगा तार, सागरेरो तू अवतार। राम रे राम राजा। आ, राम रे राम राजा। ए हे हे, राम तारे लक्ष्मण तार, सीता बेटी रे रावणे लार। अरे राम तारे लक्ष्मण तार, सीता बेटी रे रावणे लार। राम रे राम राजे। आहा, राम रे राम राजे। ए लाल रे लाल सेवा लाल। आहा, लाल रे लाल सेवा लाल। चाल, चाल। ए धर्मरी रो बाळा रे, भीमा नायक छोरा रे। आना जंगल में ढोर चरायो रे, तारे नाम सेवा हे लाल रे, लाल सेवा लाल। चाल रे झिलकारी। ए रामावत कुळ रे, गोरू माई चाल रे। अन गोरू माई चाल रे, संते लार फर रे राम। ओ हो हो। जेन साधु संत वर्णन करेन के भिया, लाल रे लाल सेवा लाल, धर्मणी याडी रो बाळा, अन भीमा नायक रो छोरा, अन गोरू माई चाल, गोरू माई जे। ए लाल रे लाल सेवा लाल रे लाल रे। ए तारे नाम सेवालाल, धने माई झलती चाल। अन धने माई झलती चाल, जगत मारी भोग लगा रे लाल रे लाल सेवा। ए चंदन खोळीन झलती चाल, चंदनी रो उद्धार कर। अन खोळा रो तो उद्धार कर, गोरू माई झलती चाल रे लाल रे लाल सेवा। चाल, चाल। हो, हो। चंदन खोळारो उद्धार कर, समाजरो उद्धार कर, अन गौ धनेरो उद्धार कर, अन हमार श्री गावण्यार उद्धार कर, हमार श्री अंबाजी महाराज, हमार रामजी नायक, आरवी नायक टीवी वाळे उद्धार कर। वो टीवी वाळे हमार अंबाजी नायक महाराज श्री के उद्धार जर किदो तो लाला हम भी गावण्या भजन का बोलणो रोज महाराज, तोन देखन मन भजन बोलणो रोज। सो असे जो सजन से सजन मिले, दो दो बात करो। सजन से सजन मिले, दो दो बात करो। अन सजनेती जर बेकार जर मळे, वोती वाते मत करो, आंगेर गामे चले जामा आपण। हा? आपण आंगेर गामे चले जामा। अबे कर्नाटके साम भजन बोलच, मुकाबला। तू असो तो म असो, म असो तो तू असो, राम नामे असो, कोई मत बोलो। राम नाम घणो प्यारो छ भिया, राम नाम घणो सुंदर छ। केतानी न, अतलागा आपण भजन है, अंबाजी महाराजेन बी तकलीफ वेरी छ। बस बा, तारी कृपा असू द्या पांडुरंगा, वेळो, आता जेन हेची दान देगा देवा, तुझी विसरूनी व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझे सर्व जोडी। काय के रोहिदास महाराज, हेची दान देगा देवा, तुझी विसरूनी व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझे सर्व जोडी, न लागे धन मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी, सुखी घालावे हमासी। जेन संत माऊली रेन केन चले गेच, देवा, ताकन हम काई मांगने, जो साधु संतेरो मेळो छ, वोर माई हमार खेळी मेळी वेद, जो भगवान तार चरण छ, जो पौरा माई जो बापूर खड़ाऊ छ, जो वोर पागडी छ, वो पर हमेन मातो मेले द, ही जे सेवा मा, ही जे मळी जे संधि माय, आपणेन भजन मळे मोको ह्यो। आवडा मोठे संते मुंडा हमार बोलेरो काई तात्पर्य छे, ला आपण राम नामे शब्द मात्र उच्चार करणू लागिये। असे संत चार जिल्हा माई, चार देशे माई गाजरे छ, ओंदू मुंडा आपणेन बोले काई तात्पर्य वाजा काई मोठे महाराज नव, पण का, याडी कन बेटा जतरा बी बल्ला रे द, या नाके माई रीठ कतराई रडे द, पण याडीन मात्र बेटा मात्र प्यारो लागच, जो हमार संतेन मात्र जतराई संत मेळा जर रखो द, एकेन प्यारो लागच। केतानी मळी संधीर माई, से बेट टांडेवाळे पगे पर हमारो मातो मेलन, हमार भजनेन अति विराम दाचा, बेटे जेन, सुते जेन, अन घरेम बेटे जेन, नी तो केल जाय अंबाजी महाराज, तो ता घरेम ते आयो, अन हम घरेम सोगे छा, अन हमेन काम बी कोनी कुण चलो गो तू, सवार तो पकड़े, मन कोई पकड़े नी। कारण तो मन आड़ के कने से रोचू। हनु किए, सुते जेन बी, बेटे जेन बी, अन जान आरे जेन बी। ओनुन सेन।